Welcome to Time News Studios. You are watching 2 p.m. Bulletin. शहीद नाज़िम जोखियो क़त्ल केस में पीपल्स पार्टी MNA जाम अब्दुल करीम ऐं MPA जाम अवेस गोहराम समेत 8 जवाबदारनि जा नाला ख़ारिज। जांच ऑफिसर सिराज लाशारी कराची जी दहशतगर्दी टोर अदालत में चालान जमा कराए छॾियो। ज़रियनि दावा कई आहे त केस में हैदर बैराज ऐं नियाज़ जोखियो खे जवाबदार तौर नामज़द कयो वियो आहे। नाज़िम जोखियो खे नवंबर 2021 में बेदर्दीअ सां क़त्ल कयो वियो हो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ हिक ॾींहं जे दौरे ते कराची पहुची वियो। कुछ देर में मज़ार क़ाइद ते हाज़िरी भरींदो। शहबाज शरीफ CM हाउस में तरक्याती स्कीम्स ऐं अमन अमान बाबति इजलास जी सदारत कंदो। MQM मूजिबि वज़ीर आज़म मंझंदि 2 वॻे बहादुराबाद मर्कज़ जो दौरो कंदो। पैसो परॾे मां ज़रूर आयो पर गैर क़ानूनी फंडिंग जा इल्ज़ाम ग़लति आहिनि। चयो पियो वञे त सिखनि पैसा मोकिलिया। छा पाकिस्तान में हिंदू सिख ऐं ईसाई नथा रहनि? PTI वकील जो इलेक्शन कमीशन में मौक़िफ़। दरख़्वास्त गुज़ार अकबर एस बाबा चयो आहे त चइनि ॻुझनि अकाउंट्स में हुंडी ऐं ॿियनि वसीलनि ज़रिए पैसा आया। PTI जे मुलाज़िमनि जे ज़ाती अकाउंट्स में पैसा आया ऐं चेक ज़रिए कढाया विया। फारूक हबीब चयो आहे त PTI क़ानूनी तरीक़े सां फंड्स गॾु कंदी आहे। अकबर एस बाबर जी का हैसियत नाहे। इस्लामाबाद हाई कोर्ट शहबाज गिल ऐं शहजाद अकबर जा नाला स्टॉप लिस्ट मां कढण ऐं ॿिन्ही खे हिरासा न करण जो हुकुम ॾेई छॾियो। FIA इख़्तियारनि अदालत खे ॿुधायो त गैर मामूली हालतुनि सबबि शहबाज गिल ऐं शहजाद अकबर जा नाला स्टॉप लिस्ट में शामिल कया विया। ॿिन्ही अॻवाननि ख़िलाफ़ इंक्वायरीज़ बि हलंदड़ आहिनि। चीफ जस्टिस अतहर मिनल्लाह रिमार्क्स ॾिना त छा मुल्क में मार्शल लॉ लॻी वियो हो? FIA कॾहिं खां एतिरी आज़ादु थी वई जो हुकूमती उहिदेदारनि ख़िलाफ़ इंक्वायरी शुरू करे छॾी। FIA जे कंडक्ट खे 2 सालनि खां ऑब्ज़र्व करे रहिया आहियूं। कहाणियूं घड़ण बदिरां शहरनि जी ख़िदमत कयो। तहरीक इंसाफ़ अॼु पेशावर में जलसो कंदी। इमरान खान ऐं ॿिया अॻवान जलसे खे ख़िताब कंदा। इमरान खान शहबाज गिल खे PTI जो चीफ ऑफ स्टाफ मुक़ररु करे छॾियो। पार्टी चेयरमैन जी सियासी सरगर्मियुनि ऐं सिक्योरिटीअ जी निगरानी कंदो। इमरान खान चयो आहे त गहरी साज़िश तहत हुकूमत अवाम मथां बढ़ी वई आहे। सभिनी खे गॾिजी फौरी इलेक्शन जे लाइ मुहिम हलाइणी पवंदी। इमरान खान 16 अप्रैल ते कराची ऐं 21 अप्रैल ते लाहौर में जलसे खे ख़िताब कंदो। रमज़ान शुगर मिल्स ऐं ॿियनि रेफरेंसिस में वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी हिक ॾींहुं हाज़िरी खां छूट वारी दरख़्वास्त मंज़ूर। लाहौर जी एहतिसाब अदालत शहबाज शरीफ जी दरख़्वास्त मंज़ूर कई। हमज़ा शहबाज अदालत में हाज़िरी लॻाए वापसि हलियो वियो। हमज़ा शहबाज चयो आहे त पंजाब में वॾ वज़ारत जे लाइ संदनि नंबर्स पूरा आहिनि। स्पीकर गैर आइनी क़दम खणी रहियो आहे। पाकिस्तानी रुपए जे मुक़ाबले में डॉलर वधीक 32 पैसा सस्तो थी वियो। इंटरबैंक में $1 181 रुपया 70 पैसनि जो थी वियो। गुज़िरियल 4 ॾींहंनि दौरान डॉलर $6.48 सस्तो थी चुको। हुकूमत लाइ पेट्रोलियम शयुनि ते सब्सिडी बरक़रार रखणु चैलेंज बणिजी वियो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी सदारत हेठि इजलास दौरान ओगरा चेयरमैन जी तेल जी मौजूदा क़ीमतुनि ते ब्रीफिंग। नून लीग अॻवान मिफ्ताह इस्माइल चयो आहे त हिन वक़्तु वफ़ाक़ी हुकूमत पेट्रोल जे फ़ी लीटर ते 40 रुपया नुक़सान करे रही आहे।
आज़ाद कश्मीर के वज़ीर आज़म सरदार अब्दुल क़यूम नियाज़ी ख़िलाफ़ बेतमादी रिथ जमा थियण बाद 15 अप्रैल ते असम्बली जो इजलास तलब। इमरान ख़ान की मंज़ूरी से जमा करायल रिथ ते तहरीक इंसाफ़ के 25 मेंबर जूं सहियूं थियल आहिनि। लाड़काणो में 3 घर भातियुनि के कातिलनि की गिरफ़्तारी के लिए धरणो हलण ते 10 खां वधीक औरतूं गिरफ़्तार। ॾेथा बिरादरी की औरतुनि ॿिए ॾींहुं भी SSP चौक ते धरणो हयो त पुलिस 10 खां वधीक औरतुनि खे थाणे ते खंभे वई। SSP लाड़काणो चयो आहे त गिरफ़्तार थियल SSP लाड़काणो जो चवणु आहे त औरतुनि खे गिरफ़्तार नाहे कयो, खेनि सम्झाइण जे लाइ थाणे ते आंदो आहे। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ में अवां खे भलीकार चऊं था। मां आहियां महताब अली। हेडलाइन्स हमारी थियूं बुलेटिन सां गॾु हाज़िर थियूं था शॉर्ट ब्रेक खां पोइ।